हाँ। और गाना वाना सुने? हाँ, गाना सुने हन। और कुछ कहना चाहते हो मूवी के बारे में? नहीं, अब देखबो ना तो बहुत अच्छा लगही। काबर वीडियो मन में देखत रहता ना तो बहुत अच्छा लगथे ओकर। पिक्चर कैसे लगी, गाना मन कैसे लगी? गाना मन तो अच्छा, बढ़िया लगे हे। अच्छा, तो यहाँ आप मन के बस्तर के गायिका अपन आवाज दे हे, ओकर गाना कैसे लगिस आप? बहुत। तो पिक्चर के ट्रेलर देख। जय जोहार संगवारी हो, जय सेवा, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन आ गए हन माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा में और हमन छत्तीसगढ़ी पिक्चर देखे बर आन संगवारी हो। पिक्चर ला पूरा देखना है और यहाँ के पब्लिक मन से भी जानकारी लेके कोशिश करना है, तो हमर मन सन वीडियो में बने रहो। और ये हमर छत्तीसगढ़ के पिक्चर है संगवारी हो, धनेश साहू ला आप मन सबो झन जानथो, धनेश आराधना। पिक्चर के नाम है धनेश के आराधना। और अभी माथुर सिनेप्लेक्स में पोस्टर नहीं लगे है, लेकिन पिक्चर आज दिनांक 26 तारीख से चालू है संगवारी हो। तो पहला शो हमन देखने वाला हन और हमर मन सन बहुत अकन आए है संगवारी, उनकर मन से भी बात करबो और पिक्चर के खत्म होए के बाद भी बात करबो। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो हमर मन सन। संगवारी हो, अभी हमन माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा के टिकट काउंटर में हन। हमन थोड़ा जानकारी ले कोशिश करथन कि कौन सा पिक्चर लगे है और यहाँ आप मन आथो दल्लीराजहरा में तो का का टिकट आप मन रेट पड़ही। तो थोड़ा से टिकट काउंटर भैया से थोड़ा जानकारी दे दो भैया। तो भैया, मोर नाम अभिषेक तिवारी है और हमर टाकीज माथुर सिनेप्लेक्स में आज लगे धनेश के आराधना। जी। और टिकट आप देख सकते हो भैया, लोअर के 65 रुपया है, सिल्वर है 95 रुपया और गोल्ड है 130 रुपया। अच्छा। यही हिसाब से टिकट है। पिक्चर कब तक चलही जी? पिक्चर अभी तो शुरुआत है आज, अभी एक हफ्ता चलही, ओकर आगे अगर पिक्चर के रिस्पॉन्स अच्छा रही तो आगे हम चलाबो। चलो, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, देखो, बहुत अच्छा जानकारी दिस हे। और ये पिक्चर में संगवारी हो, सुनील सोनी जी अपन आवाज दे हे, बबीता कोटी भी आवाज दे हे, और वहू ये पिक्चर ला देखे बर माथुर सिनेप्लेक्स में आने वाला है। तो ओकरो मन से बातचीत करे के कोशिश करबो। आप मन हमर मन सन वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी पिक्चर शुरू होय म थोड़ा से टाइम है, तो यहाँ पिक्चर ला देखे ला है, तेला पूछथन। हमर दर्शक मन ला आप मन कौन गाँव रहिथे, तेला बता दो। हमन कच्चे। कच्चे खर्रा? हाँ, कच्चे खर्रा। तो पिक्चर के ट्रेलर देखे हो? हाँ, थोड़ा देखे हन, यूट्यूब में डाले है तो थोड़ा सा। कैसे लगे? अच्छा लगे है, और अब देखे के बाद पता चलही, पूरा देखबो तो कैसे लगी, तो बाकी ट्रेलर तो ठीक ही लगत है। हाँ। और गाना वाना सुने? हाँ, गाना सुने हन। ओकर गायक और गायिका मन के नाम पता है का? गायिका के नाम पता है। हाँ, बबीता कोटी करके। हाँ। हाँ। अच्छा। हाँ। गायक विष्णु कोठारे बहन। हाँ। और एक मजे की बात यह है कि जो गायिका है, हाँ, वो हमारे दोस्त है। अच्छा। वो आ रहे हैं अभी। जो गायिका है ना, वो हमारी फ्रेंड है। वो आ रही है ना? आ रही है, उनका वेट कर रहे हैं, साथ में ही जाएंगे अभी। हाँ। तो दोस्तों, आप लोगों को मतलब, बस, कौन गाँव के हरे गायिका? तो तुम्हें पता नहीं है कौन है? कौन गाँव के हरे गायिका? गायिका चौगेल भानु, भानु प्रतापपुर चौगेल से। तो बस्तर के बेटी हा, जो धनेश के आराधना जो मूवी है संगवारी हो, ओमे अपन आवाज दे हे, तो ओकर पहला मूवी हरे और मूवी में ओकर गाना है, तो बिल्कुल देखे बर आए हे। और हमन ह आप मन ला दिखाबो संगवारी हो, आज पहला दिन है और यहाँ पोस्टर भी नहीं लगे है धनेश के आराधना, तो बहुत झन ला कंफ्यूजन हो गए है कि छत्तीसगढ़ी पिक्चर लगे है कि नहीं लगे है। तो हमर मन सन कंटिन्यू वीडियो में बने रहो। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। पिक्चर के बाद एक बार फिर मिलबो, कैसे है पिक्चर तेला। हाँ, हाँ, कैसे देख के आथन, फिर मिलबो, फिर बताबो। तो संगवारी हो, आप मन अभी आ सकथो माथुर सिनेप्लेक्स में, छत्तीसगढ़ी पिक्चर धनेश के आराधना पिक्चर लग चुके है। खाओ माँ कसम। कि हमन ह माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा में हन और आप मन ह अभी नया पिक्चर लगे संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म धनेश के आराधना, तो ओमे जो अपन आवाज दे हे ओला पूछथन। हमर दर्शक मन ल एक कन थोड़ा सा आप मन के परिचय बता दो कि आप मन के नाम और कहाँ रहिथो। मोर नाम बबीता कोटी हरे। हाँ। मैं हा चौगेल भानु प्रतापपुर से हरूँ और मैं हा मतलब आवाज दे हूँ मूवी में। हाँ। पाँच ठन गाना गा हूँ मैं हा। अच्छा। तो आज ओकरे बर आए हों मैं देखे बर, खुद देखे बर आए हों। कैसे लगत हे आप मन के खुद के मूवी लगत हे इहाँ त, और आपके आवाज आने वाला है, पूरा छत्तीसगढ़ सुनत हे आप मन के आवाज ला? बहुत अच्छा लगत हे, मैं भी उत्सुक हूँ, मतलब जाने बर उत्सुक हूँ। हाँ, बहुत अच्छा लगत हे वो हमला। तो चलो, अब पिक्चर के बाद एक बार फिर से बातचीत करबो आप मन से। बहुत बहुत धन्यवाद। जी। तो संगवारी हो, देखो, अब बस्तर के बेटी बबीता गोटी अपन आवाज दे हे, तो बिल्कुल आप मन ह नहीं पहुँचे हो अभी तक, तो आने वाला भी पिक्चर चलही, तो बिल्कुल आ सकते हो। माथुर सिनेप्लेक्स में पिक्चर लग चुके हैं। तो चलो, हमर मन से वीडियो में कंटिन्यू बने रहो। आप मन ला टाकीज के अंदर लेके पब्लिक मन से थोड़ा से बातचीत करथन। तो संगवारी हो, अभी हमन माथुर सिनेप्लेक्स माथुर सिनेप्लेक्स के अंदर हमन घुस गए हन और यहाँ गंदगी पाए जाने पर 500 रुपये जुर्माना है। अच्छा, हमको सिखा रिया है। तो ये हरे अंदर के नज़ारा। संगवारी हो, अभी हमन माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा के अंदर आ गए हन और बहुत अकन पब्लिक मन अंदर घुस गए, तो थोड़े से यहाँ बाहर में बैठे हैं, थोड़े जानकारी लेथन। कहाँ के हरो जी आप मन? हम भानु प्रतापपुर। भानु से आए? हाँ। पिक्चर के ट्रेलर कैसे लगिस? बढ़िया है ट्रेलर। अच्छा लगिस? हाँ, अच्छा है। तो और यहाँ आए संगवारी कहाँ कहाँ से आए, तेला पूछथन, कहाँ से आए हो जी आप? सब भानु से। भानु से? भानु प्रतापपुर से। तो ज्यादातर भानु प्रताप के मन ह दल्लीराजहरा आथे का? हाँ, ये थोड़ा पास पड़थे और कांकेर जाए तो रास्ता थोड़ा खराब है, तो ये सुलभ है, तो यहीं पे सब जन आथन देखे बर। अच्छा। हाँ, गाना भी बहुत अच्छा लगिस हे और ट्रेलर अच्छा लगिस हे। अब पिक्चर देखथन आगे का हे, फिर पता चलही। हाँ, हाँ। फिर ओपिनियन बताबो आप मन ला। जी। तो अभी तो ट्रेलर अच्छा लगा, जैसे बोलत हे संगवारी हो, और पिक्चर देखे के बाद और पता चलही कि कितना, मतलब, धनेश साहू ला तो आप मन जानत हो, हंसी मजाक से ओकर वीडियो मन भरपूर रहिथे। तो पिक्चर उरके के बाद आप मन ला पूरा पूछना है संगवारी। यहाँ पब्लिक मन ह आए हे और आज पहला दिन हरे, बहुत झन ला पता नहीं है कि दल्लीराजहरा में भी धनेश के आराधना पिक्चर लग चुके हे। तो कैसे लगा संगवारी हो, आप मन हमारे वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, अभी हमन ह निकले हन टाकीज ले पिक्चर देख के, तो यहाँ पिक्चर देख के निकलिस तेला पूछथन, भैया पिक्चर कैसे लगिस? पिक्चर बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है। हाँ, आप मन कहाँ के हरो? मैं तो लोकल भानु प्रतापपुर से हूँ और मैं भी एक फिल्म एक्टर हूँ। अच्छा। एकर से पहली मोर दो तीन पिक्चर आ चुके हैं और आगामी डोलकल करके फिल्म है, आवत है। कौन सा रोल निभात हो आप मन? डोलकल? हाँ। डोलकल में मैं हीरो के दोस्त हूँ। हाँ। और मोर छइयां भुइयां 2 में पुलिस वाला बने हूँ। अच्छा, तो यहाँ आप मन के बस्तर के गायिका अपन आवाज दे हे, ओकर गाना कैसे लगिस आप? बहुत ही सुंदर है, बहुत बढ़िया है। जी। और मैं आशा चाहता हूँ कि ये पिक्चर ला मया दुलार दो और अधिक से अधिक संख्या में आओ। जी। तो संगवारी हो, आप मन ह आ सकथो माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा में, एकर पिक्चर आज से लग गए। और कुछ कहना चाहते हो ये हमर दर्शक मन? नहीं, मैं तो यही दर्शक यही निवेदन करूं कि आप मन के नजदीकी सिनेमा घर माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा में लगे हैं, तो आप मन अधिक से अधिक संख्या में आओ और अपन मया दुलार देव। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर मन सन आप मन कंटिन्यू बने रहो। अभी पूरा पब्लिक मन निकलत हे और आज पहला दिन हरे, बहुत झन ला पता नहीं है। तो चलो पब्लिक मन के रिव्यू लेथन, हमर मन सन वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी हमन हन माथुर सिनेप्लेक्स में और अभी अभी पिक्चर खत्म होइस हे धनेश के आराधना। तो यहाँ अभी पूछथन कैसे लागिस हे, कैसे लागिस सर पिक्चर? आज बहुत अच्छा लगा है, है ना? हाँ, हाँ। मजा भी आया। उनका डायलॉग मन को भी, माने छत्तीसगढ़ी डायलॉग तो और बढ़िया लगता है। छत्तीसगढ़ी आदमी है तो छत्तीसगढ़ी के जो डायलॉग है, हाँ। है नहीं, जी। उनको सुन करके बहुत अच्छा लगता है। पिक्चर कैसे लगी, गाना मन कैसे लगी? गाना मन तो अच्छा, बढ़िया लगा है। और इंस्टाग्राम में धनेश साहू मन ला देखे रहे हो आप मन? मैं तो अभी अभी 2-4 दिन हुआ है, मतलब तो नहीं जानता था, देखता भी नहीं था मैं इंस्टाग्राम, लेकिन अभी 2-4 दिन पहले देखा हूँ और उसको सुना हूँ, और इसलिए मैं आया था देखने के लिए आज। अच्छा। हाँ, हाँ। आए से पहले ट्रेलर देखे रहे हो? हाँ, ट्रेलर देखा था, कभी कभी तो देख लेता था, हाँ। तो लेकिन उतना मैं ध्यान नहीं दिया था। अच्छा। हाँ। चलो, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ठीक। तो संगवारी हो, बहुत बढ़िया जानकारी दिस हे और अभी तो फिर से चालू होही 3 बजे से और एक हफ्ता भी पूरा चलही अभी। तो पहला पहला अभी दिन हरे और आप मन ला कैसे लागत हे हमर वीडियो कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, अभी हमन पिक्चर देख के निकल गए हन और अभी फिर से चालू होने वाला है 3 बजे। तो ये भाई मन आए हैं, कौन गांव के हरे तेला पूछथन। कौन गांव के हरे जी आप मन? पचेड़ा। आप मन? पचेड़ा। दोस्त हरे का? साथ में आए हैं। अच्छा, तो कौन से पिक्चर देखे बर आए हो? फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। हाँ, धनेश के आराधना। अच्छा, तो ट्रेलर वगैरह देखे रहे हो? हाँ, ट्रेलर देखे रहे। और टिकट विकट कटा रहे हो? हाँ, कटवा रहे। कति, कौन सा वाला कटा? लोअर के कटा है। अच्छा, का है रेट यहाँ माथुर सिनेप्लेक्स में? 130 लगाइस दोनों जन के। अच्छा, चलो ठीक है। गाना वाना मन कैसे लगिस? हाँ, अच्छा लगिस। सुने हो? हाँ, हाँ। धनेश साहू ल जानथो नहीं? धनेश साहू ल जानथो नहीं? हाँ। चलो भाई। यूट्यूब में देखत रहथन ना वीडियो। तो ओकर पहला पिक्चर आने वाला है, अभी लग गए है। तो हमन तो नहीं रहबो बाद में, लेकिन अब और कुछ कहना चाहत हो मूवी के बारे में? नहीं, अब देखबो ना तो बहुत अच्छा लगही। काबर वीडियो मन में देखत रहथन ना तो बहुत अच्छा लगथे ओकर। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद। हाँ। तो संगवारी हो, ये मन ह अभी पिक्चर देखे ल जाही, ओकर बाद फिर 6 बजे के आसपास निकलही। तो अभी हमन थोड़ा सा रिव्यू लेथन। आज पहला दिन हरे और यहाँ पोस्टर भी नहीं लगे है, तो बहुत झन मन कंफ्यूजन है कि पिक्चर लगे है कि नहीं लगे है। तो आप मन बिल्कुल आ सकते हो माथुर सिनेप्लेक्स दल्लीराजहरा में, धनेश के आराधना पिक्चर लगे है। संगवारी हो, अभी हमन धनेश के आराधना मूवी देख के वापस निकलत हन और ये मूवी में अपन आवाज दे हे बबीता गोटी जी, ओकर से हमन थोड़े से बातचीत करबो, वीडियो में बने रहू। हमारे दर्शक मन ला आप मन अपन मुख से थोड़ा से जानकारी और परिचय दे देव आपकी। मोर नाम बबीता गोटी हरे, मैं चौगेल भानुप्रतापपुर से हरूँ और ये गाना में, मतलब ये मूवी में मैं हर पाँच ठन गाना में मोर आवाज दे हूँ, जो कि ठीक लगे। आप मन ला कैसे टाइप से मौका मिलिस हे ये पिक्चर में गाना गाए के? ये मौका हा तो हमन हा दूसर गाना बर रिकॉर्डिंग बर गए रहे हन, हाँ। तो वहाँ से कोई सर रहिस हे तेहा रिकॉर्ड करके प्रणव झा के पास भेजे रहिस हे, तो वहाँ से सुन के मोर पास आ रहिस हे, मोला ऑफर मिले रहिस हे गाना बर। अच्छा, तो ये गाना में लगभग लगभग के ठन गाना गा हो आप? ये मूवी में मैं हा पाँच ठो गाना गा हूँ। हाँ, पाँच ठन गाना में आवाज दे हूँ मैं, हाँ। लेकिन यूट्यूब में के ठन, दो या तीन ठन रिलीज? यूट्यूब में अभी दो ही ठन हा डले हे, बाकी तीन ठन हा मूवी में हावे। तो संगवारी हो, आप मन हा धनेश के आराधना पिक्चर देखे ला आथो ते वो मूवी के अंदर में गाना है, ओला पब्लिकली यूट्यूब में सुने नहीं मिले, लेकिन आप मन हा पिक्चर देखे ला आहू, उहाँ बिल्कुल आप मन ला सुने मिली और हमन देखेन, बहुत ही अच्छा लगिस हे। तो पब्लिक मन ला का कहना चाहत हो? का कहना है? आवो और देखो सब झन ला, मूवी अच्छा हवे और काम भी अच्छा करे हैं सभी झन मन, मतलब सब झन अच्छा काम करे हैं और ये मतलब दर्शक मन बर एक तरह से मतलब सीखे बर भी है, बहुत सारा इसमें मूवी में सीखे बर भी सूचना दिए गए हैं हमर यंग जनरेशन मन बर। तो आओ और देखो, मूवी अच्छा है और अपन अपन मतलब कैसे लगथे ओकर कमेंट में बताओ आप मन। ठीक। बहुत बहुत धन्यवाद। जी जी। तो दोस्तों, आप लोग भी आ सकते हैं धनेश के आराधना मूवी देखने के लिए। छत्तीसगढ़ी पिक्चर है और इसमें छत्तीसगढ़ के जितने भी क्रिएटर हैं, जैसे कि कबीर है, पूनम है और जिसे आप लोग देखते हैं रोज, उन सब ने इस पिक्चर में बहुत योगदान दिया है और बहुत अच्छा मनोरंजन के लिए ये छत्तीसगढ़ी मूवी बनाया गया है। तो अच्छा लगा, आप लोगों को कैसे लगेगा ये मूवी, टाकीज में आकर जरूर देखिए। तो चलिए, वीडियो कैसे लगा हमें कमेंट करके जरूर बताइए। वीडियो अच्छा लगा तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दीजिएगा।